कुंभ नहाए हम जात बानी भैया, हर की कुंभ नहाए हम जात बानी भैया, कि ढेर दिन पयाइल बड़ुए ई तो समैया, कि ढेर दिन पयाइल बड़ुए ई हो समैया, हर के पार लाग जाई हमरो जीवन के नैया, हर के पार लाग जाई हमरो जीवन के नैया, एकरा सिवा न बड़ुए कवनो उपैया, एकरा सिवा न बड़ुए कवनो उपैया। अरे का हो मंगरू भैया, अरे कहाँ चल रहे मर्द सवेरे सवेरे ही मोटाई गठरी लेके। है देखा सरवा माने जातारा पर टोका टोकी कल तो जरूरी रहल हा। बताओ बताओ एकदम साफ जातारा के एकदम खराब कर दिल। ओह कहा कितना बढ़िया सवेरे सवेरे जातारा बना के आ जात रहनी है कुंभ ने आए का कुंभ नहाए जातड़ो। अरे भाई बुझा गइल तू कुंभ नहाए जातड़ो कि धाका में धाका मुक्की करे जातड़ो। बुझा गइल तहारा हवा लागल बा, तू पूरा तेरे न्यूज देखो तड़ा। बुझा गइल भैया वायरल होके को मन बना। चुप एकदम चुप साला, जब बोली न तब उल्टे बोली, कबो सीधा ना बोल सकेला। हैं अरे बताओ ये कुंभ मेला ना महाकुंभ हो, ये में नहाई कितना जरूरी बा तोरा का बुझाई। हम सोचो नहीं कि अरे जा 144 साल के बाद कुंभ मेला आइल बा, एह में नहा के अपन जीवन के शरीर के पवित्र बना लेवे के बा। बाप रे बाप ये फिर मौका मिले वाला बा नारे दादा। होई उम्र हो गई अब 144 साल, अब कहाँ के आदमी जी आई। अब हमार उम्र तो था कल कैसे कैसे तो हमने के 100 में 144 साल के बाद आ गइल बा। बताओ अब तो हम जाता नहीं, जाके कुंभ नहाई आ नहा के अपन शरीर के पवित्र बनाई। अच्छा एकर मतलब कि तू पूरा घोर माठा कोइले बड़ा, ये बात नु बुझा गइल। पूरा तैयारी भइल बा भैया, जा जा डुबकी लगावो। का तोर कहे के मतलब बड़ुए उहे कि कुछ गलतियां ज्यादा ही मात्रा में तारा से हो गइल बा ना भैया। चुप कर, तोरा अभी का समझ में आई है। अरे संगम में होइला के बाद लोग सीधे स्वर्ग में जाई। हो ए भैया ठीक है कहला। अरे कल हुए के तो भगदड़ में देखो ना कातना लोग स्वर्गीय हो गए। चुप रह बा, बोला बा शुभ बोली आई, जतारा पर शुभ ना बोले के चाहिए, जो तेरे मुंह में पिलुआ परी। बताओ हमारा महात्मा आदमी के ऐसे बोला था, बताओ ऐसे बोले के चाहिए तोरा। अरे जा होने बड़ा का महात्मा बनल बड़ा है, पापी के सरपला से डांगर मरेला। काल्हे न देखले रही जाके पोखर में मछली मारत रह, बड़ा का महात्मा बनल बड़ा। भाग ना तो साले मारा भी यहाँ के ठीक हो जीब। हमार धार्मिक और पवित्र प्रयागराज भूमि एगो हमार आस्था के प्रतीक है। तोरा कहला से हम माने वाला बनी है। हम जइबे करब आ जाइब महाकुंभ नहाइब आ संगम में डुबकी लगाइब आ लगा के अपन जीवन के स्वर्गमय बनाइब।
अरे ठीक बा जाता नहीं लेकिन कुंभ मेला में जब भूलेबा नु तो हम ही आई खोजे खातिर समझ ली है। हाँ जाता नहीं। हाँ जो धमकी मत दे, धमकी देता है, धमकी देला की जरूरत नहीं खे, बिना हम कुंभ नहले माने वाला बानी। कुंभ नहबे करब हम, जाइब कुंभ नहाए। हाँ जाता नहीं। नमस्कार, ये वीडियो कैसन लागल हर सब जरूर बताई, कमेंट करी, आई वीडियो को लाइक करी, शेयर करी और चैनल को सब्सक्राइब करी, कहे कि मिलब हम फिर अगला वीडियो में।